आज भाई रोया मन्ने कित्ते पाइयो, आज नी छोड़ूंगी। कत्ती गदर मचा राख्या है, किसे का डर भय ना रह रह्या, सारा डर खत्म हो गया। ये न्यू ना जाणते अक मैं सूं कुण। अच्छा, आड़ै ताश खेलै है यो। रे कुत्ते। जब बेरा पट्टैगा। बुआ। रुपये गेर। अरे। बुआ, बुआ, सुन तो, सुन तो। मैं ना खेलता बुआ, ये खेल रहे हैं सच में बुआ। तन्ने शर्म नहीं आती? बुआ, बुआ, मैं ना खेल बुआ, बुआ भी करै सै। मैं ना खेलूं। बुआ, बुआ भी करै सै। मैं ना खेलूं, ये खेल रहे थे, इन्हें बैठाया था मैं उरे। मन्ने देखे तेरे हाथ में ताश। बुआ, बस खाली वो नूक नूक करूं था मैं तो खेल। खाली? बुआ। खाली क्या करा था? खाली क्या बैठ गया था यो, मैं क्या बैठ गया था? नू कुदरती ही बैठ गया था। हैं? इस तै डर कोनी लगता तन्ने? बुआ, लाग गया सै डर। हैं? मैं कदे कोनी तेरा बाप तै किम्मे अर औलाद किम्मे। बुआ, तेरे बाप का तो तम काबू में आए कोन्या। मैं भेज रखी हूँ राम ने, सिर्फ थारे खातर। बुआ, बुआ, बुआ। उरे ना, भाज जा घर। मैं छोड़ूंगी नहीं इतना करता ही। अरे, आज पाछा आइयो तम आड़ै बैठण, मैं बताऊंगी तुमने। कुत्ते किते के, खानाबदोश किते के। देख क्यूकर के बना रख्या है ढूंढ का। लाऊंगी तड़के छड़े गेरूंगी आड़ै। बैठियो तम, मैं खिलाऊंगी ताश, मैं प्याऊंगी तुमने ठंडे। हरामजादे, अलबत्ते इनका के कसूर सै? ये म्हारे आला डूब्या पड़्या सै। अर इससे कितनी ए कह ल्यो, मोटा जेद आला। मैं बताऊंगी तन्ने, तू घरां। के आफत आ गई? हैं? के हो गया? बुआ, बुआ, पड़ रही गली। क्या था? वो अच्छा न कोनी, अच्छा न ताश खेलण ला रहे थे। उठे पूछ गई, बस लठ लेके ना, अर मारण लागी थप्पड़। मतलब है यो? बुआ ने थारे मारे हैं, जानबूझ के तो कोन मारे होंगे। और ताश खेलण गए थे तो के बुआ तै बता के गए थे? अच्छा, ये बात भी बता के जाऊंगा। मैं बालक कोनी रहा, बालकां आला हो रहा सूं। बुआ ने सी सोचनी चाहिए, मेरी भी कोई जिंदगी सै। उड़ै जाके मार दे सै, वो या मैं सुनाने लग गया ना, समझ में नहीं आओगी, बुआ के समझा दिए। न्यू नहीं करया करा, तुमने बेरा तो है कि थारी बुआ के थारे पे कितने एहसान हैं। अच्छा, एहसान, कितने के एहसान हो गए? रोटी पो के खुआ दियो, एहसान हो गया के? और रह गई, एहसान हो गया के? म्हारी ओड़ तै ब्याह करवा लिया हमने, के मतलब था बुआ तै? बोल, म्हारा बाबू टूक पो के देवा हमने। आज बाबू कोनी ना, आज तो बुआ ही जीवे है, तो कम तै कम इब तो उस खातर अच्छा बोल सको। और अगर थारी माँ जीती तो वा भी तुमने गलत काम करण तै रोकती ना। मतलब सारा काम बुआ करेगी वो ठीक सै, हम करांगे वो गलत सै, तन्ने भी वो ही दिखे सै। इसी कोई बात कोनी, हाँ बुआ की गलती है, माणसां में जाके थारे नहीं मारने चाहिए थे बुआ ने। फिर वा बात सै, थम भी काम धंधा कर लिया करो, जरूरी थमने ये काम करने? क्यों कर ले काम धंधा? थमने बेरा वे खत्म बालक सै कती। खत्म कोनी, बहुत अच्छा घर के बालक बैठे उठे, ठीक सै ना, बड़ी रपिया आले बैठे उठे। अच्छे, बिना रपिया आले कोनी बैठता कोई भी। अच्छे अच्छे बालक ने ताश कोन बजाओ कदे भी, ठीक है? तन्ने के बेरा, अच्छे बालक कोन्या, हैं? मन्ने बेरा ना, मेरे यार दोस्त हैं वो, किसे बालक सै, किसे बालक ना सै। एक तो पटवारी का पोता सै, ना बेरा हो तन्ने, पटवारी कौन हो ना बेरा तन्ने? ना, मन्ने के कह का बेरा, थमने बेरा है। मैं थमने इतनी कहूँ हूँ, अगर थारा मार दिए तो कोई बात कोनी, आ जाए, गलती मान लियो, घर में बड़ी बूढ़ी तै ले, माँ तै ले, बुआ तै ले, या ऐसा और कौन है अपने? मैं तन्ने खाली या ए कहूँ, तू समझा दी, ठीक सै ना? ना मैं जात पीटण लाग्या, समझ में नहीं आओगी। बुआ बरगी ना बने, ठीक सै ना? खुद मरे ले। हैं? बुआ, यो हाथ जुड़वा दे, पर मेरा पांडा छोड़ दे, ठीक सै ना? क्या छोड़ दे पांडा? उल्टे काम करो और थारा पांडा छोड़ दूंगी मैं। काट दूंगी जा पाछे मन्ने उड़ै दिख्या तै। इतने भूंडे बालक, नमी ग्रमी छठे ओड़, हैं? न्यू बता दे, अच्छे लागे हैं? मेरे खातर तो थमने टोए थे, थम पहले देख लियो। और इतने नामी गिरामी छठे ओड़ टाबर सैं ते किसे दूसरा किन भी वाके ना ल्याऊं। ये रोला मचा रख्या सै हेमलता ने। बेटी, उनके बारे में कहूँ हूँ, जिन धोरै बैठ्या था, छठे ओड़ बदमाशां के बालक सैं वे। ए बुआ। मन्ने बेरा सै इस गाम के कुण सैं अर कुण ना सैं। पड़न दो आप, भड़क ना लेओ घणी, मैं कर लूंगी बात। ये बात करण की चाय बना ल्यूं। ठीक सै, बैठ जाओ, ये रिलैक्स। भोळा सोळा सै यो। यो लठ मन्ने दे दो, जाओ। ना, यो तो मेरे ती दे। समझ में नहीं आंदी बाळकां के, मैं के चाह रही हूँ और के नहीं चाह रही। देख के आऊं के करै सै। ना, रोळा मचा राख्या सै। हेमलता। हाँ भाई। हाय, मैं तो जा था किते काम है, अर मन्ने तो रोळा सुण्या, के बात सै? अर यो लठ भी घणा ए मोटा धर राख्या है। भाई, जो यो लठ ना हो ना, तो कुणबा डटै था के? छोटे छोटे छोड़ के मरे थे इसके माँ बाप। यो लठ है जो इन्हें कंट्रोल में चला रहा है, ना तो इब ताईं है ना, ऊट मटीला उठ ले इनका। हेमलता, घणी चौधर चलाणी भी अच्छी कोनी होंदी। जमाना बदल रह्या सै, पहलड़ी बात कोनी अक लट्ठां तै डरया करदे। इब देख, जै स्यामी हो गए ना बाळक, तो इज्जत उतर ज्यागी, अर इज्जत करवाणी अपणे हाथ में हो सै। प्यार तै समझा सकै तू। सही कहा है भाई, घणा प्यार तै समझाऊं ना, तो इन्हें प्यार की आदत पड़ जाए। इब इसा राख्या सै सारा सौदा कंट्रोल में, ना तो फालतू बोलें अर डर के रहेंगे, अर डर के रहेंगे तो शर्म भी करेंगे और दुनियादारी की झड़ां तै भी बच जाएंगे। फिर वा तो बेबे तेरी बात मान ली, ठीक सै, दुनिया झड़ां तै बचे रहेंगे। फिर देख, सारी उम्र तेरी इस घर में भी पार ना पड़ै। अर इब तेरी घणी उम्र भी ना हुई सै, कोई दूज बर देख के ना बाळक, अर रिश्ता मैं देख दूंगा तेरा। अरे चंद्रपाल, तू तो कति डूब गया भाई, तन्ने तो बोलण का भी लक्षण कोन्या, हैं? अरे मैं तो तेरे भला की कहूँ सूं। ना करे इतनी भलाई भाई, ये मेरे भाई के बाळक ना हैं, ये मेरे बाळक सैं। माँ भी बणी हूँ इनकी और बाप भी बणी हूँ। इन्नै ना देखे थे सुथरी तरियां अक म्हारे माँ बाप कुण हैं। अर इब इन्नै छोड़ के चली जांगी के? अरे जाणा होंता, तू एक दूज बर की बात करे है, मैं एक बर में ना सुथरी तरियां चली जाए, कोई सुथरा घर बार देख के। पर मन्नै न्यू बेरा है अक मेरे बाळकां की खराब माटी हो जाए। एक कहण में बुआ हूँ मैं, ममता मेरे में इसकी माँ जितनी है। हाँ, थोड़ी सी कठोर हूँ, वो इसके बाप का फर्ज अदा करूँ हूँ। आज इसका बाप होंदा तो वो नहीं दिखावै है यो। अरे मान ली तेरी सारी बात जायज सै। फिर बताऊं के, जित्ते छोटे छोटे बाळक थे, तेरा फर्ज था, पाळ दिए, पोस दिए। अर इब तो ब्याह थ्या दिए, इब तू न्यू सोच, ये बराबर के हो रहे सैं, अर इब जिम्मेवारी आप समझें सैं, अर आप काम चला लें, आप घर बसा लेंगे। मन्नै बेरा है जिसे जिम्मेवारी समझेंगे, ठीक सै। अर मैं आड़ै बहुत राजी हूँ। अर जिस दिन इज्जत तारेंगे ना, उस दिन कोई बाहर का ना तारै, मेरे बाळक तारेंगे, मैं ओट ही लूंगी। ठीक है? मैं तो आज तो तन्नै या बात कह दी है, दोबारा तेरे मुंह पे ये बात आणी नहीं चाहिए। अरे मैं प्यार तै समझाऊंगी। मैं तो बेबे तेरी भलाई की ना कवर, ना सोचे मेरी भलाई के बारे में, मैं अपनी भलाई के बारे में अपने आप सोच सकूं हूँ। इब तू न्यू बता, चा पीवेगा अक किते काम जा था? बेबे, मैं तो को चा पीऊँ नै, मैं तो रोळा सा सुण के आ गया, मैं बेरा कोनी के रोळा हो रह्या सै। फिर इसा इसा तो म्हारै रोज चलता रह है, घणी टेंशन ना लिया कर, बात गेल्यां क्यों भीतर आया करे? अरे कर ले काम। बेरा कोनी के बात हो जा। देख, मेरा तो समझाण का फर्ज था, मान्नै ना मान्नै, वा तेरी मर्जी सै। ठीक सै बेबे, हाथ क्या हाथ जोड़ है, बोल, बावली सै या भी। ठीक सै ना? ठीक सै भाई। तेरे बरगे देखे चंद्रपाल मन्नै, मन्नै न्यू बेरा है अक सवा सत्यानाश कित्ता होया करे। ले भाई संदीप, तन्ने भी कई दिन हो गए ठंडे प्यांदे, आज तू जीरा पी। खर्चा कर दिया आज तो। तो के करूं, डेली तो तू करे है भाई, अरे आज मैंने कर दिया। इसी बात नहीं करे, अरे भाई हम के खर्चा है, अरे खर्चा गिणाया करे के? भाई फिर भी आज मेरे पर रुपये थे, मैंने प्या दी, तेरा मेरा किसने बांटा? अरे भाई रे, बात तो तेरी भी सही है, पर नू बता, किसी की तैयारी चल रही थी? भाई मेरी तो एक नंबर की चाल रही, तेरी बता, आंदा कोनी तू, दो दिन हो लिए। अरे के जरूरी है, मैं तन्नै कहूँ, आपां ने तो काचे काटने लिख राखे हैं, बढ़िया मजा आ रहा है। आपां ने कोई सेधनिया ने, रेधनिया ने, बढ़िया बुलेट मिल रही है, बुलेट में तेल मिल रहा है, गोज में पैसे मिल रहे हैं और बढ़िया फोन मिल रहा है। आपां ने चाहिए के यार जिंदगी में, और इंसान ने के चाहिए बता? भाई, वा तो मैं मान गया तेरी, लेकिन यार फिर भी तेरा फर्ज बना है, तैयारी करया कर। काल ने कत्ती मिलेंगे तने, मिलने बंद हो गए तो घर ते रुपये। देख ले, घणे दिन गोडे तोड़ा तोड़ा देख लिए। अरे मेडल भी धरे हैं जिसमें के सारे गामां में भाज भाज आ लिया, फर्स्ट आ लिया, किम्मे कोनी आणी जाणी। जो और सारे मन्नै देख लिया मजे ले रहे हैं, आपां ने करी मेहनत, किम्मे कोनी। मैं तो अपना भाई, जो ये सारे मजे ले रहे हैं ना, ये इब्बे लेंगे, बाद में इनका आगे फ्यूचर किम्मे कोनी भाई। आगे की, आगे सोचांगे। हाँ। ये फिलहाल मजे ले लिया। हाँ। जीवन एक बार आवे है यार, वो कोनी, जिंदगी के चार दिन, आज तीसरा है और काल का चौथा। तो अपन जी ले, जिया जा उस ढाल। भाई, मैं तो तन्ने समझाऊं था, समझ गया तो तेरे फायदे की बात सै। भाई, तेरा फर्ज बढ़िया, तन्ने समझाया, पर न्यू मैं तो यह कहूँ भाई, तन्ने करनी चाहिए मेहनत भाई, तेरा भाई सर पे कोई कोनी, कमाणिया तू ही घणा भाई। सही कहा मेरे भाई। तो भाई सारे अपना ऐसे अपने तो, मैं कहने ना बाप कोनी, घर ना सुनाना माँ नहीं, कौन कहेगा मेरे ते? मैं तो भाई डेली जा लूँ फिर सुबह उठ के, और चाल्या कर। यार, मेरी को आसंग ना, मैं आप रात न 1:30-2 बजे तक घर ना बड़ूं, सुबह 5 बजे उठ्या जा जे। यार, तेरी मन्ने संगत भी खराब लागती जा इब तो। संगत खराब क्यों होती? मैं खुद ही खराब हूँ। संगत के करेगी इसमें? लोग कहते हैं संगत में बैठ के खराब हो गया। इंसान खुद ही खराब हुआ है। पर अपन तो मजे लेण, मैं उनको सू बढ़िया जाऊँ, बढ़िया खा पी के आऊँ, बढ़िया रहूँ, मजे आ रहे। ठीक सै भाई, चल चलां ते, मैं तो तैयारी भी करनी है जाके, टेस्ट पढ़ना है एक, तैयारी करूँगा जाके। सही है भाई, फिजिकल फिट भी है तू। फिट तो के है रे भाई, तुक्का मारा है लग गया ते, मेहनत तो करे रहे हाँ। तुक्का के करेगा इमा? तुक्का ही करे भाई, किस्मत की बात सै। कित हांडै है रे तेल फूकता? हैं? ते ना बुआ, आड़े जा रहा था। आड़े कित? आड़े तो ईब है। हाँ, तो आड़े था, आड़े नहीं कर। अरे कित? आड़े तो ईब सै। जा कित रहा था, कोई जगह का नाम भी होगा। के हो रहा बुआ, कुकर चिंग रही तू? किम्मे कोनी, भ्याणी गए थे मैं अर मनदीप। के करण? फार्म भरण गए थे। क्या का? इसका है, रेलवे पुलिस का। अरे या भर्ती आण नै हो रही, इसका के करेगा? इब्बे कड़े आण हो रही, जणा तो इस तरह का है, 2 महीने। यो क्या तले कट रहा है? इब तक कौन निकल रहा है, तो बता। स्टेडियम में कोन जाता? स्टेडियम में इब्बे कड़ जा हूँ, तन्ने दिखे कोनी आड़े। ते क्या दे है आड़े? रेस क्या ना मारता? हैं? आ कति 10 दिन रह लेगे जब मारेगा रेस। हाँ, तो तड़के 5 बजे। उरे न मुँह करे। तड़के 5 बजे। कहत माणस अर माणस का बीज होता, उठ जाइए अपने आप। ना तालव्या ना काटूंगी, डंड्या गेल्या। समझ गया के? के समझ गया बुआ? भर्ती आओगी जी, मैं मार लूंगा। बता रेस। हाँ। अरे, सुबह कै बजे उठना है? 5। ठीक सै। उठ लिए। अरे सूं बुआ, रुक के क्या ना मारा था, तो इस तरह का जण मित्र सोने चला गया मैं। सोना कोन्या, चल कने, और चल भीतर, काम बताऊंगी तने किमे। मैं अपनी तैयारी करूँ, किताबां ठा के काम बताऊँ, काम मैं करूँगा। भ्याणी जा रहा था अपनी इसी तीसी कराने, उस गेल्या हांडी था तू मनदीप गेल्या, हाँ? बुआ, लायक छोरा है, और फिर भी तो उसने नू कहा उसके गेली हांडी जा है, मेरे गेली प्रैक्टिस करे सै। अरे, उसने प्रैक्टिस की जरूरत सै। अरे, उसने खाण का दिया करो किमे, मर ज्यागा वो, चक्कर आओगे उसने। बुआ, रेस मारण ये तन्ने देखे कोनी, अगला ने जमा देही तोड़ राखी है, जिब्बे इसा हो रहा है, ये मेरे पर ढाल हो जाए तो पेट लिकड़ रहा है, उस ढाल हो जाए तो मरण न हो रहा है। या दुनिया कौन जीण दे बुआ, तब इसी हो रही है माए है। अच्छा, मैं दुनिया में सूं, थारे बारे में अच्छी सोचूं तो भी दुनिया में, ये पर्दे मत ना लखावे। कुत्तो, लहू पियोगे तम मेरा, मने बेरा है, वो मारोगे तम मने। हाँ माँ, ठीक सै। अरे पेड़ पर अनार लागे हैं, नू देखूं एक आधा पक्या है, कोन पक्या है। ना ए माँ, किते बात बनती तो कोना। मैं तो नू कहूँ थी कि तमन्ना का रिश्ता कर दे यार संदीप का, घर की घर में आ जा यार। ना, ना, ठीक सै, कमाणा दमाणा में तो। हाँ, बस यो ही तो है। इब किते और रिश्ता करेगी तो सासू ससुरे सब किमे टोणा पड़ेगा, म्हारे के या बुआ सासू सै। हाँ। ओहो माँ, उससे के पूछेगी? मैं रही, मन्ने कोई दुख कोन्या, तो तमन्ना ने के दुख होवे था उरा के ना। हाँ बाबू तै बात कर लिए तू, कोई बात कोनी वो तो। मैं न्यू सोचूं माँ, दोनों बाहण एक घर में हो जावांगे, ना तो के बेरा कित की आवेगी, पाछे बने ना बने आपस में, कोनी। वा ए तो दौर जेठानियां की बण्या ना करे। तो देख लिए तो माँ, करके ना बात, दिखा हो जा तो। हाँ, उरे मैं बात कर लूँगी मेरी उसते, बुआ सासू ते। ठीक सै माँ, ले मींह आण हो रहा, कदे घाम आवे है, कदे बादल आवे है। हाँ, मैं धर दूँ, ढक दूँ चूल्हा चाल्हा। ठीक, ठीक। चलो, माँ ए मान जाएगी तो घर के मान जाएंगे। बुआ ने भी कहूँगी, दिखा मान जा तो ब्याह की हाँ भर दे। खड़े हो, खड़े हो, खड़े हो। न्यू कह तेरे 5 बजे उठ लूंगा? रुक जा ना बुआ, के होई? के होई नहीं, के होया? खड़े हो। उठ ले, मैं फूकणी मार दूंगी सिर में। उठ ले। के होई बुआ, तन्ने तो छाती भर दी जमा ए, के बात है? के का धक्का ले? अर 5 बजे उठ के ना चला जाऊंगा स्टेडियम में रेस मारण ताईं। समझ में नहीं आई तेरे? ना गया तो ना गया, मेरा घर है, मैं किसे ढाल सोऊं अर क्यूंयां उठूं अर क्यूंयां सोऊं? मतलब होया, बुआ तन्ने तो जमा ए छाती भर दी। यो मुंह चकड़ा के बोल्या ना, तो मारूंगी नाश्ते पे, 70 ढाल का छणक आओगा, फिर कहेगा, "के होई या?" तन्ने के किमे और काम सै? थप्पड़ मार दूंगी, थप्पड़ दिखा दिया, मार के दिखाई, दिखाई क्यों? ले, ले, एक और मारूं, ले कर उरे ने मुंह, ले, फिर। बुआ, मन्ने बेरा पाट गया इब, तेरे मन में के चाल रहा है। तू न्यू सोचे है किसे ढाल इन्ने मार द्यां, ताड़ द्यां घर तै, न्यू ही चाहती होगी। अरे मेरे माँ बाप जीवंदे होर ने तो न्यू हाथ कोन ठावै तू, तेरी इतनी हिम्मत। माँ बाप जिंदे रहे ना, तब ना हाथ ठाण की नौबत ना थी। मैं भी अपना कित किसे का घर संभालूं है, ठीक है? संभाल लिया। थारे मारी मरी हूँ मैं, ना तो इब ती छोड़ के जा लियूं है। मैं कोनी मरी, मन्ने बेरा तू किस ढाल मरी है। तन्ने भी एड़ा धन दिख्या ना, जिब आड़े रहेगी। छाती पे धर के ले जाएंगी। छाती में के जाऊं, सारे स्वाद लिए। के करूंगी मैं धन का? मैं हमरा आगे पाछे। कौन है? तमने छोड़ के। हाँ तो खाण पीण में तो मौज करे रही सै, न्यू दिखे सै, उड़े तो काम करना पड़ेगा, आड़े दाऊं ठाली रहूं, जी सा लूंगी, है ना? अच्छा। अच्छा। जबान घणी लिकड़ आई तेरी तो। लिकड़ आई जबान। ना काट दूंगी, अपनी ना भीतर रख्या कर, कैंची गेल्या। काटेगी बुआ, और किमे आवे कोन तेरे पे, कदे प्यार तै बोली ही कोनी, सारी हाण तन्ने हाथ ठाए हैं। माणस और माणस का बीच हो ना, तो तड़के पहले स्टेडियम में होना चाहिए। उड़े देख के आऊंगी तने, जा रहा है कि नहीं जा रहा। तू कित देख के आओगी बुआ? इब तो सपने ले के संदीप तने दिखेगा। मैं इस घर में रहूं कोनी, तू राख ले इस घर ने सुथरी ढाल, और इस घर में तू चला ले कानून। मैं तो रहूं कोनी एक तलाक तै। अच्छा? हाँ। जाके दिखा तू। जाके? यो गया और अपना बाटे देखियो संदीप की तो। तेरी ओड़ का बुआ मर गया और मेरी ओड़ के ये घर के मर गए। उरे ने आ, छोरा, मैं न्यू कहूँ, उरे ने आ जा घरां। आप आ जाएगा कुत्ता। क्या हो गया? किसने किलकी मारो थे? ए ओ संदीप। क्या हो गया इब? तू एक बात बता बेबे, ये ऊपर तै तो उसकी वो फिजिकल आ रहा है, खाट में तो यो पड़ता नहीं। न्यू बता बेबे, वा नौकरी के नून आले में धरी है, बिना मेहनत करे क्यूकर मिल जाएगी, हैं? बुआ, मैं मानू हूँ कि थमने ये पाल दिए, पड़ोस दिए, थमने खुद का ब्याह कोनी करवाया जिंदगी में कदे, और थमने अपने बालकां की जगह ये राखे, लेकिन ये थमने थारी माँ कोनी समझते। इनकी नजर में थम इनकी बुआ ए हो, और जो हक थम इन पर जताओ हो ना बुआ, यो हक ये बर्दाश्त ना करते, दोनों भाई कोन्या करते। थमने बेरा है, माँ बाप चाहे कितना मार ले, वो माँ बाप ही रहेगा। और बुआ, मामा, चाचा, वो चाहे कितना सगा बन जा, जे एक थप्पड़ मार दिया ना, तो उसने पराया कर दे बालक। बेबे, ये चाहे मन्ने अपना मानो और चाहे मन्ने ना मानो, चाहे ये घर छोड़ के जाओ और चाहे ना जाओ, ठीक है? मेरे तो मरती हाण मेरे भाई ने एक बात कही थी, अक बेबे, मेरे बालकां का ध्यान राखिए, जै कल ने तू ब्याह भी करावे ना, तो चाहे तने गैल ले जाने हो। मन्ने फिर सोची, मैं हेमलता, जै तने ब्याह करवा लिया, तो बिराणी खकलत ने कुण ओटेगा? तो इसते बढ़िया है तू या आफत मोल ना ले। अरे बथेरी इसी हैं जो अपने बालकां ती जीवे हैं, और मैं जी ली तो के हो गया? मन्ने इनकी कोई टेंशन कोन्या। पर बुआ, ये मेरे बालक कोनी रह रहे, ये बड़े हो गए। ये जो थम इन गेल्या मारपीट करो ना, इनके बर्दाश्त कोनी होंदी, इन्हें बेइज्जती महसूस होवे है। आजकल और बालक के थप्पड़ मार दोगे ना, वो पलट के जवाब दे है। बेटी, तेरे आगे बताऊं हूँ, ये चाहे किम्मे कहते हो, मेरे खातर तो भी वे ओड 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 ओड। मन्ने कोई फर्क ना पड़ता। इन आली बात छोड़ो, वो मैं न्यू कहूँ थी, मन्ने मेरी माँ तै बात करी थी। संदीप का रिश्ता खातर मैं न्यू सोचूं, मेरे आली बाहण ने ब्याह ल्यूं, मेरे बरगी। रहण दे, नाट जाइए तेरी माँ ने, और किते सुथरा छोरा देख कर ना, और कर देंगे किते रिश्ता। मैं ल्याऊंगी तेरे किसी, और देख रखी है मन्ने। न्यारे न्यारे गामां की ठीक रहवै हैं, एक घर में रिश्तेदारी बनाऊं कोन्या मैं। पर बुआ, मेरी बाहण मेरे बरगी है, और मैंने मेरी माँ तै बात कर ली, मेरा बापू तै बात कर ली, मैं उन्हें के कह के नाटूंगी? मेरी बेइज्जती कोनी होगी मेरे पीहर में? न्यू कह दिए, न्यू कह मेरी बुआ नाटगी, और तन्ने शर्म आती हो तो फोन मिला के दे दे मेरे ताईं, मैं नाट जाऊंगी और राजी राजी नाटूंगी, तेरे माँ बाप ने बुरा भी ना लागेगा। मैंने ठीक सोचा है थी घर का बालक घर में आ जाए। हाँ, तो घर के बालक तो हम और देख देंगे कोई, के बात होगी? दुराणी जिठाणी अच्छी लाग्या करें, एक घर में दो बाहण अच्छी ना लाग्या करती, ठीक है? वो प्यार प्रेम ना रहे फिर थारे, जो से ईब सै। ठीक सै। हाँ। पाणी घाल दियो, नहा ल्यो। हाँ, चलो। नहा लूंगी मैं। आ जाओ। काम माटी करके धर राखी संदीप। सारे घर की। बैग ले कड़े जा है? के जाणा, हम जाणा है काका। जमा लील गेर राखे, किते चिमटे मारे, कुया फूकणी मारे है, कुया लठ मारे सै। मैं तो इस घर तै लिकड़ू सूं। किसने मारे? मर रही है मेरी बुआ। अरे, कसूता काम हो रहा है भाई इसका भी। एक बात बताऊं भाई तन्ने, बुरा तो ना मानना तो। के बुरा मानना थे काका, तन्ने बेरा सै, या है बुरी रही रे म्हारे, किसका अरे बुरा या मानना? तो घणी बुरी सै। और तू मेरा भतीजा है ना, जिद बताऊं बेटा, देख, ये बेरा क्यां खातर रह रही है उरे? या तेरले बाप आली जमीन का खातर रह रही सै। अक जाण सारी जमीन ले ल्यूं ना, अपना ब्याह करवा के जा क्यों ना? ना, क्यां न जाणा था। अरे इब किसके परथे हों थे बुढ़ापा में? या बेरा सै मन्ने, इस जमीन का लालच में पड़ी सै। इन एक एक करके ताड़ दियो। मैं तो लिकड़ गया काका, मन्ने तो घणे दिन हो गए लठ खांदे खांदे, मेरी तो हिम्मत रही कोनी। भाई, नू लिकड़ के कड़ जाओगे रे, थारा घर सै यो, इसका थोड़ी सै। इब थारा हक सै, थारी बाप की जमीन पे, घर पे जितनी प्रॉपर्टी सै, वो थारी सै, इसकी कोनी। काका, मेरी तो हिम्मत सै कोनी कि रोज के रोज लठ खावे। किमे कह दे बूढ़ी लुगाई, मखा के तो कहवे, अर के जवाब दे, शर्म कोनी रह रही 1 परसेंट। शर्म हो तो बातें न्यारी सै। अब बेटा, लिकड़ के कड़े जाओगे, हैं? किते कड़े ठिकाणा है बता, कड़े रहेगा, कड़े रोटी खागा, कड़े रहेगा? अपने घर रहा। ठिकाणे घणे हैं सर काका, रह लेंगे किते, कमावांगे तो खा भी लेंगे, अड़ मन ढंगी सा लागे, कमावांगे, वो भी ये बुआ के भोभो में भरना पड़ेगा। अरे तू एक बात बता ना, कोड बड़ा हो रहा, बराबर का हो रहा सै, और के शर्म करे है भाई, क्यों मार खाया करे? स्यामी हो ले और दबड़का दे। के तो जवाब देवे तन। अरे जवाब दे रख्या सै, उसका शर्म कोनी। बता थारे कितने दिन रहोगे नू? एक काम करे भाई, दबड़का दे, नू बिना काम कोन चाले। अर मेरा फर्ज तो है समझाण का। देख तू समझे ना समझे, वा तेरी मर्जी सै। ठीक सै काका, समझ रहा हूँ। मन्ने तो बेरा पाट गया, मन्ने इस घर तै लिकड़ना है तो लिकड़ना है। मैं उस घर का मुंह माथा देखणा कोन। अरे बावली बात नहीं करया करे हैं, घर छोड़ के नहीं जाया करे हैं। ठीक सै काका। हाँ, उल्टा आ जाइए। छोरा समझ में कोनी आओ, बता कितने समझा दिया। भाई, काम करना चालू कर दे। काम कर रहा क्यों है? मन्ने तो मेरी बात पूरी देख ले। मेरा तो जी करेगा जद लाग जाऊंगा जाके। अरे, मैं करूँगा काम। बावला, अपना धंधा बढ़िया चल रहा वो, उसमें सेट हो रहे हाँ। ले। तेरा धंधा। ये देख ले, कासण ए लाग री है। नू सोची थी भाई रोटी बन गई होगी घर ने, जाके रोटी खावांगे। फिर सवेरा लाग गया है। फौरन जाके खड़े हो जाओ ना, दोनों जने मेरे सर पै आके खड़े हो गए। यो पाणी गेरूंगी, भीजो कोन्या के? मेरा ही काम बढ़ाणा थमने चारू बली। तेरा ही काम। अरे टूक बना ले ने, ये भांडा के लाग री, रात के धरी बैठी सै गिन के। पहली बात तो ये बर्तन सवेरे के हैं। इतने भांडे सवेरे के? थोड़े माणस हो एक लुगाई नै घर में। कै जने हो गए? चाले हो गए, करना काम हो गया। थमने राशन चाहिए, कमाण नै कोई सा किते जा कोनी। यो ए तो काम सै, रोटी पोणा, बुहारी काढणा, पोछा मारणा, बर्तन मांजणे, चार काम सै लुगाई नै, चार काम ये महंगे पड़ रहे सै ना तो। रुपया वाले आदमियां का ना दो रिश्तेदार आ जाते, हलवाई बिठा ले हैं, और थारा तीन तो थम हो गए, और एक थारी बुआ और एक मैं, पांच आदमी धड़ी रोट खावां। फिर क्या हो गया? खाण को और किसी के जावां? हैं? चल तू सो मड़, मैं बनाऊं रोटी। चल तू रोटी। तो मेरी बात सुन लो। हाँ, सुणा दे, तू सुणा दे पहला तो, तेरी सुणूंगा मैं, और किसे की सुणूं हूँ मैं? मन्ने है ना थारी बुआ तै संदीप का रिश्ता खातर बात करी थी, क्योंकि मन्ने मेरे घर क्यां तै कह दी थी, और रोला करके ना संदीप तो घर छोड़ के गया, और बुआ उस रिश्ता नै नाटगी। मेरी तो उस बल भी बेइज्जती होगी। और नू कहती बुआ कि मन्ने संदीप के खातर है ना छोरी देख राखी सै, थे ब्याहोगी किसने? सोमड़ बचा, सोमड़ ने ब्याहोगी तो बेइज्जती कोनी होगी चारू बळे? संदीप ने कड़े तै ब्याह देंगे, 6 महीने तै गायब सै वो, अपने बेरा है कोनी सै कड़े वो। या ही तो कहूँ ना मैं भी, बेइज्जती होगी चारू बळे। और के करांगे? बेइज्जती किम्मे कोनी हो, सोमड़ ने मना लेंगे, वो नहीं आया तो के बात होगी, उसका आ जाएगी वा। अच्छा, अगले फद्दू हैं, अगले नै नू ना बेरा बात किस खातर हुई थी, ब्याह किसको होया है? छोरे तै मतलब सै, बढ़िया छोरा यो भी, यो के काम ना करदा, सारा काम करा है घर का। ब्याह तै पहले तो थम भी बढ़िया थे, इब तो थमने रोज ताश बजाना चाहिए, दो सिगरेट की डब्बी चाहिए बस। ये चीज बताने की नहीं, ठीक सै ना? किस तै बता दी? फिर बुआ किलके मारदी हांडेगी। ठीक सै। मैं कर लूंगा सोमड़ तै बात, ठीक सै? हाँ। ब्याह की भी करनी होगी उस टाइम पे, ना तो वो आ जाएगा, संदीप का भरोसा कोनी बे। 6 महीने हो गए गया ने, आ जाएगा। टोण की कोशिश करी है? कोई सा भाई ने फुर्सत सै? कोई जरूरत कोनी। भाई किते जा रहा सै, जाके टोल्या है, आप आपके शौक पूरे करे हैं, खावे हैं, पीवे हैं, मगड़ मार के सो जा हैं, सारे डूबे पड़े हैं। देख लो, ये घरवासा बसावेंगी हैं, हलवा का थेड़ा कर दिया, सारे जमा दिए, कति एक भी कोनी इसा। अगले यो तो ठीक हो। ले बुआ जी चाय। आए, यो के? साड़ी किसी है, ब्लाउज किसा है, बण नई नई बहू है, माड़े ढंग के लतड़े पहर लिया करे। ढंग के तो हैं बुआ जी, के हो गया इनका? के ढंग का है, बताइए एक बात, तन्ने कोनी लागता? हैं? अरे साड़ी का साड़ी के साथ का ब्लाउज होया करे, यो कुण से रंग की साड़ी का ब्लाउज पहर लिया तन्ने? कुण सा मेल मिला लिया यो? तो बुआ जी, तमने कुण सा मेल मिला दिया? रिश्ता किसे गैल करया और ब्याह किसे गैल? 2 साल छोटा है यो मेरे तै। नई नई की घणी जबान चालै बेबे, उस तै बूझ, तेरे तै पहले आ रही है, जो आज ताई स्यामी मुंह भी खोल्या हो तो, हैं? तो बुआ जी, मैं के स्यामी बोली हूँ, मन्ने तो बात बताई है। बात बताई है। और रही बात छोटे की, तेरे ते आदमी मिल रहा है ना, बात खत्म। छोटा हो चाहे बड्डा हो, बात उम्र की ना होया करे। तो इन कपड़े में के दिक्कत है बुआ जी? यो तो मैचिंग है। तन्ने कोनी लगती ना, मन्ने लागे है। और इस घर में जो मन्ने अच्छा ना लागे ना, वो मैं ना होण दिया करती, ठीक है? तो मैं के कोई गलत काम करूं बुआ जी? तेरी तो जुबान ने घणी चाल है, गलत कड़े करे थी तू? तेरी गलत सही है ना सपड़ती। 4 दिन होए हैं तन्ने, 4 दिन, और तेरी जुबान एक गाड़ी चाल है। रूल समझ, इस घर में मैं चाहूंगी ना, न्यू चाल्या करें, छोरे भी अर बहू भी। बुआ हूँ, माननी पड़ेगी। मंजूर सै? ठीक है बुआ जी। ठीक है बुआ जी। ये जी ना लाण की टाल कर दिया करे, ऊँ जी जवा से ना रोया करे। जी, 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 ऊँ जी की तूड़ी ही उड़ा देंगी। और कह्या मानना कोन्या, 70 बात कहेगी, या चाह भी सीळी होगी, कर ले इसने ताती। बड़ी लंबी डंग धरया करे रे, अलग दे, अलग दे काम कोनी होवे। देख लिया, या एक न्यारी चाल लगी घर में, इन्हें सूर नहीं क्या है कभी। अलबत्ता बेरा ना माँ बाप किमे सिखा के भेजें अक ना भेजते। इब तो सासरिया ने या जिम्मेवारी बिठानी पड़ेगी, उनकी छोरियां ने काम धंधा भी हम अपने घर में सिखावांगे। बेकार सौदा। या तो थोड़ी थोड़ी गिल्ली है। आरजू जीजी। हाँ? वो मैं न्यू कहूँ थी। के कह थी? ये बुआ का सुभाव किसा है? मतलब? वो मैं न्यू कहूँ थी, आपका गैल भी इसका व्यवहार यो है कि मेरे गैल ही करे है या? बेबे, 6 साल हो गए मेरा ब्याह ने, आज ती सुख का पानी कोनी पिया मन्ने इस घर में, समझी? सवेरे 4 बजे उठूं, इसे इनका डांगर ढोर कोनी, और मेरा रात ने 11 बजे ती काम कोनी सुलटे। आई बात समझ में? ऐसी खप्पर भरणी है। और मन्ने मन्ने नहीं, एक आदमी ने भी इस घर में आराम तै कोनी टिकण देंदी। तो ये शुरू की नुए है के? शुरू की नुए सै, या बुआ सास कोनी, इस घर में नास गड़ रहा है, समझी? क्या करा ने, लठ गड़ जाए, यो वो लठ सै, क्या ही कोनी पटे। तने बेरा, वो सुसरा तो खुदे बताओ थी, न्यू बोली, वो मेरा भाई मरया जिद न्यू बोल्या, ब्याह करवा ची ना करवा, बालकां ने राख लिए। तो बेबे इसने ये पाल दिए तीनू, ये भी अपना हक समझे है इन पे। तो हक समझे है ना, तो हक की ढाल समझे है ना, नू थोड़ी ना कि दोष जमावे हर बात में। समझ राख्या सै हक, तेरे घर क्यां के आगे हमारी बेइज्जती करवा दी, वो संदीप रुसा के ताड़ दिया घर तै। जे तू सोमड़ के लेनी पड़ी तू हमने, के करा और? अरे मेरे ऊपर टोंटबाजी मारण लाग रही, नू कहो साड़ी के पहर रही है, ब्लाउज किसा पहर रही है। हाँ, दामण पहर ले, उसकी ढाल बहुत सुथरी लागेगी। आज के टाइम में कोई दामण पहरे के? तो मेरा बस की ना, मैं तो स्यामी बोल जाऊंगी। न्यू कह आरजू ना बोली आज के बाद, मैं तो स्यामी तू ही पहली बोलण लागी। सारे स्यामी बोले, मैं न्यू सोचूं प्यार तै बात कर लियो, हलीमी तै कर लियो तो सुधर जा, पर बेबे वा ना सुधरती। मैं तो कोई देख लियूं, किसे न किसे गेल्या न्यू उलझी रहे, टिके कोन्या। तो फिर तू चुप क्यां खातर रह्या करे, तू उल्टे जवाब देणे शुरू कर दे ना। हाँ, देवर तो ताड़ दिया, मेरे और लात मारेगी। उसकै शर्म ना कदे न्यू सोचती हो। तो इसका मतलब मैं भी ना बोलूंगी उसके स्यामी, मैं भी थारी तरियां चुप रहूं के? तू तेरा देख ले, तन्ने के करना बेबे। मेरे पै तो ना रह जा चुप जवाब दिए बिना, मैं तो स्यामी बोल जाऊंगी, बेशक घर तै काढ देगी, चली जाऊंगी अपणे घर नै। घरां जाके के करेगी? चाहे किम्मे करो फिर, आड़े इसका इलाज बांध दे। जतरी जुबान चाले सै, तै इसा कर दे ना, ये कि आपके ठोड़ ठिकाणे जा, ब्याह तो हो कोन रह्या, किते जाओ म्हारी ओड़। तो मैं के कोई मंत्र थोड़ी मार दूंगी, चुप हो जाएगी। तो घर तै जाण में के फायदा सै? तो बोलण तेरा आप, तेरे माँ टूक लाग रही उठै पीहर में, जाओ थी बड़ला कै, ब्याही गई छोटला कै, तू भी किते की ना रह रही, कदे न्यू सोचती है तू गाम में जागी तन्ने गाम आले ओट लेंगे, समझी? बेरा ना किसा सासरा मिल्या है, जीणा दूभर हो रह्या है, तड़के पहली उठा जब्बे बुआ लाग जा, सांझ हो जा है, चुप्पे ना रहती है, तो किसी न किसी बात में नार नुकर काढी जावे है। हाँ, तो या जिस तरियां कहने उस तरियां कर लिया कर, थोड़ी सुख शांति हो जाएगी, ना तो पूरा दिन कास चला है यो घर। तो मैं बता दूं, स्कूल हो रहा है, ठीक, जे काम कर लियो तो ठीक, ना करो तो डंडके लागे सीधी। हाँ, तो काल न्यू कह देगी, जाओ कुआं में पड़ जाओ, पड़ जावां फिर जाके। पड़ना पड़ेगा, अगली की चाल है इस घर में, ठीक। घर में इतनी तो म्हारी सासू होती तो भी ना कलेश करती, इतना या करण लाग रही है। सासू का तो मन्ने बेरा कोन्या के सुख हो, मन्ने तो शुरू तै या डाण सी मिली है इस घर में। रहण दे, खामखा सुण लेगी तू। ले मैं तार के ले जाऊंगी। ना, रहण दे, आली पड़ी है। या भी आली थी बेचारी, आई तो बूझण थी के स्वभाव है, इसने के बेरा कोन्या, डाकण पल्ले पड़ रही है। बस न्यू है, अच्छे बने रहो और जिंदगी कट जाएगी, ना तो किमे ना कटणा इस ढूंढ में, सारे का ब्याह ले। वो रुको। हाँ। कित जाओ हो? मैं तो भिवानी जा कहूँ था, के हो गया? काम था किमे? ना, काम तो कोन था, ना, मैं न्यू कहूँ थी, घणे दिन हो गए मन्ने घर ना जाए। आप कहो तो मैं घर ना जा आऊँ के? हाँ, तो के हो गया? चल, मैं भिवानी तो जाऊँ, मैं छोड़ दूंगा तन्ने। ना, मैं एकली चली जाऊंगी, मैं कोन जाऊँ थारे गेल्या, मन्ने शर्म आवे। क्यों, शर्म क्यों आवे है? शर्म क्यों आवे? मेरे तै छोटे रहे, खामखा बेइज्जती होगी, न्यू कह देंगे, इस तै छोटा है यो। मन्ने शर्म आवे, मैं कोन जाऊँ। बेइज्जती के, इब तो ब्याह हो गया, इब तू किम्मे कर ले, यो तो माननी पड़ेगी जो बात है। तो मैं तो मानण लाग रही हूँ, फिर मैं चली जाऊंगी, मन्ने बेरा रास्ते का। तो ठीक सै ना, छोटा ही तो हूँ, शुक्र मान, उम्र में बड्डा तो कोनी ना, सारे न्यू कह बूढ़ा कै ब्याह दी, छोटा हूँ तो उस बळद। एक तो ऊँ छोटा होया करे, अर थम हो कती छोटे, अलग तै दिखण लाग रहे हो, थारा मेरा जोड़ ए ना मिल रहा। अर ऊपर तै बुआ जी ना डटण देती बस, तो मेरा आड़ै जी ना लाग रहा। मैं न्यू चाहूँ दो चार दिन अपणे घर नै जा आऊँ मैं, मेरे बस की ना है बुआ तै पंगे मोल लेणे। जा आ, तन्ने जाणा है तो आराम तै जाइए रे। हाँ, आराम तै ही जाऊंगी फिर मैं। मैं पूछूं थी, फिर न्यू कह दे, मेरे तै भी ना पूछी। बुआ तै भी बताणी पड़ेगी के? बुआ तै तो बता दिए, बताओ तो ना बुआ, तन्ने बेरा बाद में कलेश करेगी फिर जी नै। ना जाण देगी फिर। बिना बताई चली जा, तो मेरे तै कह लेगी जो कहेगी। देख लियो फिर, थम सुलट लियो, मन्ने ना बेरा। सुलट लूंगा, जा तू, मन्ने भी जाणा है। ब्याह तो के कर दिया, नाट्या था मैं, ना करो, ना करो। हाँ, कित जा है? वो बुआ, मैं अपणा गाम जाऊँ थी। तेरा भाई आ रहा है? ना बुआ। और? वो मैं ही जाऊँ थी। फिर म्हारा तो या रिवाज कोन्या अक बहू आप बैग ठा कै ना अर भाज ले पूंछड़ा ठा कै, ना किसे तै बूझणी, ना ताजणी। पूछी है बुआ जी। किस तै? थारे भतीजे तै पूछी थी। और मैं? वो न्यू कह था, मैं आप बात कर लूंगा बुआ तै, तो मैं वो काल का रिंगटा बात कर लेगा मेरे तै, हैं? तेरे होठ दुखे थे, तन्ने क्यां तै ना बात करी? वो बुआ जी, फिर बस लिकड़ जा ना, तो मैंने सोची ये बात कर लेंगे, मैं चली जाऊँ। बस में तन्ने चढ़ावैगा कौन? वो जाण देगा जब ना। बुआ जी, तावली आ जाऊंगी मैं उल्टी। क्यां तै? चलिए क्यां तै जागी? अरे नई नई बहू है, अगले लेण आया करें, हैं? यो ड्रामा कोन चालै आड़ै। कदे न्यू सोचती हो अक बुआ तो फद्दू है। बुआ। फद्दू ना काटै मन्ने। मैं तो कुछ ना कहती, वो छोड़ण आ जाएंगे। चली मैं ही जाऊंगी। लेण तो बटेऊ जाया करे अर लेण आया करे भाई, ठीक है? तेरी माँ ने सिखाई होंगी ये बात। अक वा भी इसी है, वा न्यू पूंछड़ा ठा कै भाज लिया करे। हाँ। तो बुआ। ते बुआ के? के बुआ? मानती है कोन्या? पागल बना रही हो हमने। बुआ, बुआ, गदर मचा रख्या के? हैं? अक थारी चालैगी। जब मेरी इज्जत है कोन्या, मेरे तै बूझणी है कोन्या, तो फिर अपना न्यू करो, अपना बैग परमानेंट ले लो और लिकड़ ल्यो आड़े तै। काट दूंगी मैं। वो बुआ जी, आज के बाद मैं कोन जाऊँ बस। आज के बाद मैं थारे ते पूछे बिना किमे काम ना करूँ मैं। हाँ, छोड़ इसने, पाड़ेगी। तो ये भी तो जान। चुपचाप अपना बैग भीतर धर ले, ये ढोबरे चुग ले, समझ गी? करण के काम कर लिया करो, ये आणे जाणे छोड़ दो, ब्याह दी उनने, आगी सासरे तू, बतेरा हो गया। मेरे जच्चा तो पहला थी, अब तू घर के माहौल ना खराब करेगी। पर मखा देख ले इसके तलो तार कितने एक सैं, कितने एक पाणी में है या। पर ना मारया कर, दायरे में रहा कर, कायदे में रहेगी ना, तो फायदे में रहेगी। ठा ले झोले ने, खाट ने सीधी कर दिए और कप्पां ने ठा के नै मांज ले। आऊँ हूँ मैं थोड़ी हाण में। डाकण पड़ी है। बेरा ना कद पांडरा छुड़ेगा, इसा जी करे इस तक गैल तै ठा के बैग भाज जाऊं आड़े तै। इतनी भारी खाट क्यूकर ठागी लंका। गई रांड कटी। ओहो। बुआ। हाँ? इतनी छो में आई, क्यों जाण रही, के हो गया? अरे कुछ ना, मैं ते बस सरिता धोरे जाए थी। सरिता धोरे जा के? हाँ। और भी संभाल ले किमे, वो चंद्रपाल काका अपणा कानी बढ़ ज्या हर साल, 2 फुट बढ़ रहा ही फिर। फिर काट दिया रे? हाँ, काट दिया डोला, 2 फुट भीतर सै, 2 की बढ़ाई। यो ना मानना भाई। कोनी मानना है, मैं तो समझाया भी घणाए था, मखा काका ट्रैक्टर ऊपर चढ़ जाएगा, ध्यान रख लिए। मैं न्यू कहूँ हूँ अक मन्ने घणी बार न्यू सोच ली, मखा कोई बात ना रे, कोई बात ना, पड़ोसी है, हैं, घणा बैर पड़ोस में अच्छा ना होया करता। इसे पड़ोसियां के गोली मारनी चाहिए आदमी ने। अब बुआ तन्ने डाट राख्या सूं, ना मैं चुगली मारूं ना हड़न। आड़े डट। आड़े डटूं, के बात होगी बुआ? बता तो दे। ले, देसला लिया उठा के ना। ईब चाल। आज तू न्यू देखिए, कदे वो चंद्रपाल कोन्या, के फिर हेमलता ए कोन्या। बुआ। और काम मैं पाछे करूंगी। चाल। गोष्ठी दब्बी थी, सारी आग कट गी दिखे। फेर बालनी पड़ेगी। लाकड़ी भी सील रही है चौमासे में। इसने तो के बात है? नाज कड़वा लग गया कितना है? रोकन क्यों फेंकण लाग रही है? के बात है? नाज कड़वा लग गया कितना है? अरे के हो गया? क्यों चिंगर रही है? अच्छा। उस किले में। हाँ। क्या तो बड़ा है भीतर? किले में? समझाया था ना पिछली बार यार। 2.5 फुट बढ़ रहा है भीतर। अरे क्या का 2.5 फुट है? मेरे हिस्से का सै। अच्छा, पागल समझा हमने तै? हाँ? ना, ना, गिरवाऊं के फीता? हाँ, गिरवा ले, बुला पटवारी ने, तहसीलदार ने बुला ले। मन्ने बेरा है, तू समझ गया? हाँ। औकात में रहा कर अपनी में। मैं तो मखा ले कोई ना, जाण दे, जाण दे, जाण दे, जाण दे। तू सिर पे खेल लगा के म्हारे पे। घणी ना बोल ले, ये दीपक और संदीप कोनी, जो उन पर चौधर चलाओगी। ओ काका, आराम तै अपनी जबान ने भीतर राख ले, ना जबान ने तोड़ गिरूंगा, ध्यान राख लिए। घणी मेर ना ले, और तन्ने हुक्का का हाथ किस तरह लगा, मर्दां प्याला सै वो। मैं तेरा ला दूं? हाँ, ला दे, तू तो बेशरम हो रही सै। बताऊं तेरे मन्ने बेरा सै और के। बताऊं तेरे बेशरम तेरा सारा बेरा मन्ने चरित्र का, मेरा मुंह ना खुलवावे। के चरित्र का बेरा है? का बेरा है? सारा बेरा सै। मैं न्यू पूछूं, हैं? तू बोल। मैं लुगाई पे हाथ कोन ठांदा, हाँ। और अपनी औकात में रह जा। अच्छा। हाँ। तू चरित्र के बारे में जानता है कोनी फिर मेरे में? हाँ, जानू। तेरे बरगे 360 देखूं मैं दिन में तै। अरे। समझ गया? और थारा आग न्यू लाग रही है, अक मैं इस ढूंढ में रह रही हूँ, ना तो तेरे बरगे की औकात मेरा की है? अक या लिकड़ा है, और इन बालकां पे कब्जा करा, और इनकी धरती पे कब्जा। जब तू 2.5 फुट ई मेरे आगे भीतर बढ़ सके है, तो तू पूरे किले पे भी अपना रोब कर सके है। जा, तू अपने लोभ ना पड़ी सै उरे। अच्छा? हाँ, तन्ने के सै, इनके जमीन पे है ना कब्जा करना सै, मन्ने बेरा सारा है। आप आली बात ना लुकाउण खातर मेरे पे इल्जाम लगाण लाग रही सै। तेरे बरगे गुंडे हो हैं, हाँ। जो घर में पाड़ते बाड़े करवावे, पर मैं ना डरती किससे तै। अरे। तन्ने जो समझना है ना, तू वो समझ ले। मैं तो धाप का गुंडी हूँ, मैं तो धाप का हर्रा हूँ, मैं तो धाप का कंचनी हूँ। फेर? आपके मुंह ते कण लाग रही है। फेर? तू तो पूरी फिर मेरा पूंजड़ा पाड़ेगा। हाँ। के करेगा तू? सारा बेरा मन्ने, तेरे में सारे गुण सै। तन्ने गधी का नहीं बेरा। हाँ। ठीक है, तेरे बरगे मर्द है ना, मेरा मुंह तू ना खुलवा भाई, समझ गया? जब तेरे चिट्ठे पत्रे मैं काढण लागी ना, हाँ। तड़प भाजता भूंडा लागेगा, बता दी। मेरे के चिट्ठे पत्रे काटेगी? औकात में रह के बात करिए। हाँ। और उस सारे किले की डोली नै पाड़ के और दोबारा ला के आऊंगी 2.5 फुट अपणे कान्या। नू किस तरह लाओगी? पटवारी नै बुला और नेप के तेरे हिस्से ही जबा ले और मेरे हिस्से मैं रखूंगा। तड़के। तड़के। तड़के खेत में। तड़के क्यों चाहिए, बचा ले। तड़के खेत में आ जाइए और उड़ै ना पाणी हो। अरे मैं तो रहूं खेत में सूं। हाँ, तू जाणै वा कर लिए। हाँ, मैं आ जाऊंगी। हाँ। ठीक सै। मैं तो कोई बात कोनी। और बाण सै, बाण सै। बाण? हाँ। रे कुत्ते, तू बाण की इज्जत करेगा? तू करे सै भाई की इज्जत? रहण दे तू। हैं? जड़ पाड़े। तन्नै कोई लिहाज ए कोनी किसे की, ना भाई की, ना भतीजे की। आवाज बिना काम बण रही सै मांड की रुखाली आड़ै, कोई लेणा ना देणा ना। जब छाती फूकै सारयां की, तड़के देख लूंगा तन्नै, तू के तीर तीर करेगी। तेरी इलाज बांधणा है मन्नै। दिमाग खराब कर दिया आके नै, बिना काम को लेणा न देणा न। सुनीता, तन्नै बेरा के, ये तेरी बुआ सासू उठै कोन्या गई थी, वो देख अंकल सै वो चंद्रपाल। हाँ। उसके घर नै गई थी बेबे, किसे बात खातर उलाहणा लेके, अर तेरा जेठ गेल्या चल्या गया। अर तन्नै बेरा वो के कह था बुआ के बारे में, नू बोल्या, या तो खराब सै, या बढ़िया कोनी, इसनै अपणा जवानीपण में नू अति तारी नू करी, बहुत भूंडा सूंडा बोल था बेबे। फिर बेबे कर राखी होगी इसनै, जब भी तो कहवै था अगला, नू किसे की हिम्मत थोड़ी ना है, घर गाम की भाण बेटी के बारे में किमे कह दे। वाह। अरे एक बात बता, बुआ नै ब्याह क्यों कोनी करवाया? ए, नुई तो ब्याह कोनी करवाया, वो नुई तो बतावै था कि ये कर्म कांड करे थे इसनै अपणे दिनां में, जिद्दे ब्याह कोनी करवाया इसनै। अर 70 खसम होंगे इस तरह के, के भरोसा है? अर नू और कहता तेरा जेठ तो नू बोल्या, यो अंकल अंकल नहीं, सारा गाम का है या बात तो, कि या नै हमनै पाळण की मारी कोनी रुकी, या तो अपणे चक्करां में रुकी थी, इसनै जिद्दे ब्याह कोनी करवाया। ब्याह नै नू हो रहे हैं कि मन्नै ये छोरे पाळ राखे हैं, नू ना बेरा कि इसका खुद अपणी इसी तिसी करवा। अर तन्नै बेरा के, जिद्दे मैं नू कहा करती कि ऐसा क्यों टांडै है? हाँ, न्यू टांड्या करती मैं, ज्यूकर तम कहण लाग रही, गलत सूं ना मैं, हैं? हमनै झूठ कोनी बोली बुआ, ठीक सै। तो हमनै भतीजा ना के जो कही ना, मन्नै तो वाए बात करी है, इब हम आपस में बतलावां कोनी के इस घर तो में। मैं तो सही कहण ला रहा हूँ, के गलत कहण ला रहा हूँ बुआ? और सही बात कही थी मन्नै, वा साची बात थी, पूरा गाम कहण लाग रहा। अच्छा। हाँ, और वो भी कहण लाग रहा रे, तेरे आगे कोनी कही थी उसनै, देख्या कोनी तन्नै, कुकर का था, और वो तो नू भी का था, पूरा गाम के के कह है तेरे बारे में, सारी बता दूं के? तुमनै पूरे गाम की सुणगी, तुमनै अपणी बुआ का प्यार प्रेम कोनी देख्या? तो बुआ, प्यार प्रेम तो एक साइड है, और यो काला मुंह करवा राखे यो रे। थमनै तो आपका दाबा दाब्या सदा, ये तो आठ में हो गए, इन्हें का सदा मारे, अक थारे तै डरेंगे, तो गांव आळे नू सोचेंगे, दाब के राख राखे हैं। अरे गांव आळे की मानना कोनी। बेबे, इनकी भी छाती देखो ना, अक अपणी बुआ की बेइज्जती होण लाग रही थी उड़ै, कलंक लागण लाग रहा था, सुण के घर नै आगे, के जात रहगी? मतलब, आज मेरी इज्जत तार तार कर दी। तमनै तरवा राखी है, इसमें म्हारी गलती थोड़ी ना है। और भी किमे कहा था, रुपया खातर पड़ी है, क्या खातर पड़ी है? 6, 6.5 साल हो गए, थारी इज्जत राखते राखते, गांव में उड़ाओगे तो हम के करां इसमें? गाम तो सच्चा कह है। ठीक सै, देवर लिकड़ गया था इस घर तै, न्याल हो गया वो। और मैं तन्नै कहूँ, ये भी लिकड़ जा, हम भी लिकड़ जांदे। एक बात बताऊं आरजू, मैं गलत सूं अक सही हूँ, इस बात का तो प्रमाण मैं दूं कोनी, क्योंकि मैं अपणी नजरां में ठीक सूं। दुनिया मेरे बारे में के कह है, मन्नै इस बात की ना तो कदे पहले परवाह करी अर ना मैं इब करती। हाँ, यो मलमलाट रहेगा सारी जिंदगी। अक जिन खातर मन्नै इतना करया, आज उननै मैं, मतलब, मेरे करैक्टर पे हाथ ठा दिया है। ब्याह करवा लिया रे बुआ, इतनी करैक्टर की टेंशन थी तो। गाम तै कहेगा, किस किस का मुंह भींचेगी। अरे जी, तो मैं तेरी इज्जत करया करती, इब इज्जत आज्जत गई भाड़ में, ठीक सै। खुद ए इज्जत उड़ाई हांडण लाग रही है, इसकी इज्जत कितना कर लेंगे? ठीक है। बेच खाई इज्जत तो इसनै। इब तई थारा जितना करया ना, मन्नै अपणे बाळक समझ के करया। इब आगे अपणे घर नै संभाल लियो। जब लुगाई की इज्जत पे बात आ जा है। आप संभाल रहे हैं, हमनै संभालणा हो सै। ये इस पर तरह से सारी हाण तो बेइज्जती करे जांदी, सारी हाण मारपीट करे जांदी, इब नू कह है इज्जत पे बात आओ। पहले चली जा तो ठीक रह जा, ये बात तो ना सुणने मिलती। रुपया खातर पड़ी और किमे कोनी। खेल सारा रुपया का था। या नू देखा, मैं तेज तेज बोले जाऊंगी, तेरे ढके ढोल हैं, ये ढके रहेंगे। उघाड़ तो उघड़ गया, इब तो कै दिन ढके रहेंगे। इब किते जाऊं तो चली जाऊंगी, मेरा तो कोई फर्क ना पड़ता। किते ना मरदी, आड़ै आ जाएगी। हाँ, दिखा झूठे आंसू हैं। मुंह छिड़का है, ठीक सै, मगरमच्छ के आंसू ये। तेरे ताली सारी उम्र टाडी ना, तो एक्सपीरियंस हो रहा है सब, क्या है इसमें। बात तो सही, पर छोड़, कर लो काम थारा, क्यों बड़ा के लो नहीं। आ जाएगी धक्के खा के आड़ै। बुआ, बुआ। कौन? बुआ। वो जेठ जी। बुआ तो कोनी। बुआ कित गई बुआ? अर भाभी कित सै? भाभी! और तो सारे आड़े होंगे, पर बुआ तो घर छोड़ के भाई! राम राम भाभी। नौकरी लागे के? हाँ, नौकरी। बुआ कित सै थम? के हो गया तै? के बुआ बुआ हो रही सै? मैं सब तै पहली बुआ का ही मुंह मीठा कराऊंगा। कित सै बुआ? इतने भी राजी ना हो बुआ, बुआ इतनी भली ना है बुआ। रुक जा, रुक जा भाई, मैं थारे तै बात कोनी करदा ना। भाभी, के कहण लाग रही है ये? के लक्षण है बुआ के इसे खराब जो थमने? या ठीक कहण लाग रही है। बुआ घर छोड़ के गई और जो हमने कर्मकांड बुआ के सुने हैं ना, वो कोई ना सुन सकता। कर्मकांड? अरे भाभी, थमने तो बेरा होना चाहिए, थम तो कई साल की आ रही हो, ये तो चलो नई आ रही है, हैं? फिर उसने सब किमे त्याग राख्या म्हारे तीनों भाइयां खातर। अरे इतना तो कोई माँ भी ना कर सकती जिसकी कोख तै जन्म लेवा, पर उस बुआ ने कर राख्या है। अरे उसने खुद का ब्याह कोनी कराया है कि मैं चली जाऊंगी तो ये बालक कुकर पलेंगे, और थम न्यू कहो हो कि उसके लक्षण। देवर, इतने डायलॉग झाड़ने की जरूरत ना है, हमने बेरा थम पुलिस में लागे, और थम आज, थमने उसकी इतनी मेर क्यों आवे है? याद कोनी कि थपोड़े मार के थम भी इस घर तै बाहर काढ़े थे? मानू हूँ मैं, सारी उम्र थपोड़े मारे हैं, पर उन थपोड़ियां का असर ही है ना आज दिखे सै। मानू हूँ मैं, उस दिन मैं घर तै चला गया, बुआ की गलती ना थी, वा मेरी गलती थी। मैं स्यामी भी बोल्या, मन्ने आज भी दुख है उन बातां का, अर थमने वा घर तै काढ दी। अरे डूब के मर जाना चाहिए। हम क्यों मर जावां? जिस लुगाई ने अपनी जमीन तै खुड भी आपका नाम कोनी, म्हारे नाम करी राख्या, उसने थम घर तै काढो और लांछन लगाओ हो। तो थम इब लेक्चर तो दोगे हमने। ठीक है, गई वा, गई ने घंटा सारा हो गया, टोही जा तै टोह ल्यो। भाभी, थारे पे यकीन कोनी था, क्योंकि थमे थे इस घर ने संभालण आले और बुआ ने संभालण आले, पर थम भी इसे होगे। हम ना होए, थारी बुआ इसी होगी। म्हारे पे इल्जाम मत ना लगाओ। मेरे तै घणी कहने की जरूरत ना है। उस लुगाई ने आपका एक नाम खुड भी कोनी करा रखा, सारा म्हारे तीनों भाइयां का नाम करा दिया, और फिर भी थम उस पर लांछन लगाओ और घर तै काढ दी। बात तो थारी मन्ने ठीक ए लागे है, क्योंकि जब थारा भाई ने आके नू कही के काका ने ये बात बोली है, तो एक पल खातर तो नू लगे कि काका सही है, बुआ गलत है। पर अगर जब बुआ गलत होती तो कदे क्यों छोड़ के चली जा रही? इन लखणां में जो लुगाई पड़ जा, उसने बालक टाबर टिकर ना दिखा करें। और बुआ ने तो थम तीनों पाल दिए, और 6 साल मन्ने भी हो गए इस घर में आई ने, मन्ने ऐसा कुछ ना दिखा। पर मैं बेरा ना कुकर थारे भाई की बातां में आगी। खैर इन बातां ने छोड़ो, फेर आपां चालां बुआ ने टोह ल्यावां, कित जा गई है अर कित ना गई है। और गलती तो अपने ते हो रही है जीजी, तो इसने सुधारां भी आपने। अरे भाभी, जिस काका का नाम ले है तू, लुगाई ठीक उसते तो। अरे वो लप्पन दूती मन्ने सिखावै था जिस दिन मैं इस घर ते लिकड़्या कि तेरी बुआ इसी है, उसी है, और सदा ही सिखाए उसने। काका ने छोड़ो देवर, बुआ ने गई ने 1 घंटा हो लिया। 1 घंटा? कह्या करे, लुगाई के दो ही ठिकाने हो, के पीहर, के सासरा। और पीहर तै हमने काढ दी, सासरा सै कोनी, तो के कुआ, और के जोहड़। कुआ। बावली। इब जीण का कोई फायदा कोनी लता। तन्ने इन बालकां खातर अपना सब किमे लुटा दिया, और फिर भी आज ये दूसरे की बात मान कर मेरे ऊपर आंगली ठावे है, मन्ने गलत साबित करे। हाँ, मेरी गलती है, पर मन्ने बालकां के प्रति इतना वो नहीं होना चाहिए था। बुआ! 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 ए बुआ! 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 के करण रही हो? बुआ! बुआ, के करण लाग रही थी? बावली हो रही के तू? बुआ, हो सके तो माफ कर दे, बहुत बड़ी गलती होगी। यो के करण रही बुआ? म्हारे पे गलती होगी, पहले भी गलती होया करती, मारया करती, पीट्या करती, समझाया करती, पर नू थोड़ी है, तू छोड़ के ना चली जाएगी हमने। और हम कुछ भी कहा करते तो हम हमेशा टाडा करती, मार लेंदी और मार ल्यो, पर बुआ, मरण ना जाओ। होगी बुआ, आज तू मरण चाल पड़ी। गलती हो जाया करे बालकां पर बुआ। गलती कोनी, बहुत बड़ी गलती है दीपक। आपां पहले गलती करया करते, पर या तो एक सजा आली गलती है के बुआ पै आपां लांछन लाया, जिसने सारी उम्र अर सब किमे छोड़ के आपां पाले हाँ। काका सै ना, वो करे है ये वो नाश है। पर उसने मेरे आगे माँ बुआ तै किमे कही ना। काका का कोई कसूर कोना बेटा। कसूर अपना है। कसूर अपने कानां का हो है, अपनी आँख्यां का हो है। वो कहा। हाँ बुआ, मैं मान लूँ सूं, मेरे कान कच्चे सै, मन्ने उसकी बातां पे यकीन कर लिया, अर आके घरां इन ते बता दी, इन ते भी नहीं बताऊँ, और मैं राख लूँ, और तू भी इसी काम ना होने दे। अपने धोरै कुछ ना राख रख्या। फिर भी। तेरे बाप की जमीन थी, वा थारे नाम है, मेरे हिस्से की भी थारे नाम है। मन्ने कुछ ना चाहिए, सिर्फ थारे प्यार प्रेम ताईं। मेरे पे गलती होगी, मन्ने माफ कर दे बुआ। गलती मेरे पे भी हो गई। मन्ने मैं तन्ने छोड़ के चला गया था। ये काम सारा मन्ने करया। जिस दिन तन्ने वे फूकनी मारी अर मैं घर ते लिकड़्या, वा तेरी मार काम आगी। आज तेरा बेटा पुलिस में लाग गया। सारी तेरी मेहनत सै माँ, सारी। बुआ, तेरी माफ कर दे, ठीक सै, ना तो मैं इस कुएं में पड़ के मर जाऊंगा। बावला हो रहा के भाई, मतलब बुआ की आपां एक गलती भी माफ कोन कर सकदे। अर अपनी बुआ सारी उम्र इन कर दिया। बुआ, किमे बात कोन, तू कुएं में पड़न जाती। अर इब घर नै चल। अर सुन, सब तै पहली मन्नै माफ कर दे। दे, मैं तन्नै छोड़ के ते कितने दिन तै बाहर न रहा। अच्छा, ठीक है, कोन्या मरती। अरे हाँ, सारी उम्र होगी तमने बुआ बुआ कहते कहते, अगली नै तम बालक माने हो। साइड दे ना, आगा आगा हो लियो। चलो, उसी ए हूँ मैं। ये लठ ना ठाओ, ठीक सै ना? हेलो, पुलिस वाला गेली है, ठीक सै बुआ के? हाँ, कौन सा काम ना कर, बता दिए बुआ। इब न्यू बताओ, मैं इतनी दूर पायां तै आगी, गाड़ी ले रही हो। वा खड़ी। हाँ बुआ। वा खड़ी। ना, मैं ना मरती। बुआ, या सच्चाई है, लोग करोड़ा भूल ज्या करें, पर चलो, म्हारे तो याद आ गई। न्यू कहा करें बेटा, बखत पर जो चीज याद आ जा ना, वा ए हो बस। फिर बुआ, तन्ने भी मरण का ही रास्ता दिख्या, इसतै अच्छा म्हारी एफआईआर कटवा देती। ना बेटी। थप्पड़ मार लेती बुआ एक दो। थप्पड़ां तै तो माननी कोनी। इसके तो रोज जड़िए दो चार। ये पिटण के काम करे हैं बुआ। ले वा गाड़ी खड़ी, तू गाड़ी ना ले। हाँ, चलो तो। इब तो पुलिस की गाड़ी भी रहेगी, दो दो रहेंगी इब तो घर में। मेरा बेटा के सुथरा लाग गया।